अगर नाम अपन समाज दिन बछाना चाहोत, तो अपन जिया कयन धर्म से डेरोत, अपन समाज ही मझी नम्है कत्थन बेजोत। हकीकत इन्ना छत्तीसगढ़ राजी नू चाला अयो झंडा रूपे इन्ना मनवा ख़द्दारिन उठाबआ गे, जगाबआ गे बरचकी रई। अगर नाम लोभ लालच मल ननोत, खड़ना नुन्ना मल ननोत, लड़ाई झगड़ा मल ननोत, तो मानिम चाला अयो नम्है जिया नू कयन कुदरो। और नम्है छत्तीसगढ़ राजी नू घले चंदो बीड़ी लेखा नम्है सरना समाज चिओ। अक्कुन गनी मेरा गे लक्कदर ई शंकरगढ़ क्षेत्र तरतर। अक्कुन राजपुर तरती पश्चिम राजी तरा कला। अक्कुन भी पसोड़ी पद्दा तर रअनर, ओन्टा पद्दा तर पाँच गाड़ी, छह गाड़ी अक्कुन भी सरना टोंका बरनर। एकासे पहले लोधी पद्दा नू चारो कोंड़ा ता मनवा ख़द्दर जुटरालियर। ते लेखा इन्ना गेच्छा गेच्छा ता आलर इन्ना राजपुर सरना टोंका नू धर्मेस ही कीड़ा ती, अपन समाज ही कीड़ा ती इन्ना बरआ गे लक्कनर। इन्ना जितने भी चंगाई नू रहचर, इन्ना गिरजा कालर अबड़र भी सोचआनर घोखानर कि एम भी एका लेखा सरना कोम्बानर, एन्ने लेखा पसोड़ी पद्दा तर रअनर, इन्ना हरिहरपुर तर रअनर। अबड़र, एम एसन कुद्दलदम। ने छत्तीसगढ़ राजी नू पद यात्रा ही रूपे कुद्दकम, एसन एसन केरकम, असन असन एम पैसा खर्चा लगाई के, गाड़ी घोड़ा लगाई के भाषा के कुद्दियर, चांदो केरकम, जशपुर केरकम, बैकुंठपुर केरकम, गोट्टे अपन किराया लगाई कुद्दियर। एन्ने लेखा नम्है समाज नू इन्ना जागरूकता रई, अयो नमा उठाबआ गे लक्की रई, तो नमा गे मानिम ओर्मर गे संगठन नन्ना पड़ारो, संगठन मन्ना पड़ारो, तब नम्है समाज चिओ, नम्है समाज निसघारी पटगारी, लोभ रई, लालच रई, लड़ाई रई, झगड़ा रई, अदिन होरमर ती कोटी नन्ना पड़ारो। इन्ना नम्है झारखंड ता बरचका एंग्है धर्म अगुवा बओन, समाज ता अगुवा बओन गंगा धर्मेसिन। इसी लूर चिचका, इसी डहरे एदका, एकासे बाचस आ डहरे धरचकम। इन्ना इसिन भटका गे, इसिन कई बरन बाचर आलर, और ईस मझी नू बेड़ारस केरस। और नम्है छत्तीसगढ़ ने एकासे ईस बेड़ारस, आ लेखा इन्ना छत्तीसगढ़ राजी नू खतरा गे लक्की चे, नम्है समाज खतरा केरा। अदिन इन्ना राजपुर सरना टोंका नू केसर बाबस बाचस कि ये तो बाबस ही आत्मा रई राजपुर सरना टोंका नू हकीकत रई। इन्ना छत्तीसगढ़ राजी नू आसी माटी ही काया केरा, लेकिन सोने ही जिया नम्है छत्तीसगढ़ राजी नू रई। छत्तीसगढ़ राजी नू इन्ना जगाबआ गे उठाबआ गे आसी आत्मा चारो कोंड़ा किंदरारा लक्की रई। हे अयंग, अगर नाम अइतो बाबासिन नाम जब सोचोत भोकोत, आसी कत्था कछनखरते कछनखरते जान केरा, प्राण केरा। इन्ना आसी आत्मा गा छत्तीसगढ़ नू रई, आसी ख़द्द ही काया जोरे चादी लक्की रई। इन्ना गोट्टे विश्व नू आसी लेखा हिम्मत और दमदार बुलु ने भी बरचर। इन्ना नम्है धर्म गुरुसी दहिना हाथ रहचस आस, एरा आसी दहिना हाथ नम्है छत्तीसगढ़ राजी नू इन्ना रई। और अगर नाम मा सोचोत घोखोत आसिन होले नम्है समाज एकासे बरओ। बहुत से आलर तुप्पियर राजपुर सरनन, असन आलर केच्चर केरर, असन शक्ति मल्ला, असन भक्ति मल्ला। लेकिन एम ठंचकम कि शक्ति और भक्ति आलर हन्ने ती पूजा पाठ ती रई। एम सोचकम हे धर्मे, हे चाला अयो, इन्ना राजपुर सरना टोंकन तुप्पा लगनर, इन्ना शिकायत नना लगनर, लेकिन नीन इन्ना राजपुर सरना टोंका ती गोट्टे छत्तीसगढ़ राजी नू नीन चंदो बीड़ी लेखा मनवा ख़द्दरिन उठाबआ के, तब इन्ना मनवा ख़द्दर विश्वास ननोर, हकीकत राजपुर सरना टोंका नू एन्दरा रई, नेखय आत्मा रई, नेखय जिया रई, अदिन समझारोर। इन्ना गोट्टे जशपुर जिला, बलरामपुर जिला, बैकुंठपुर जिला, सूरजपुर जिला ता मनवा ख़द्दर एक झन, दो झन, तीन झन नीन अयो दुखित चिअर की चाहे समाज कीड़ा ती इन्ना कोरबा जिला तक आलर नेखा कुन्दरा लगी। इन्ना लेखा इन्ना धर्मेस चाला अयो ही विश्वासी आलर इन्ना एका लेखा यूट्यूब भी माध्यम ती, एका लेखा आयो बाचकी चा, बाचा बेटा निमा गे धर्म प्रचार नन्ना रई। एन बाचकन, आयो एम्है ती पैसा नू रुपया ना कौड़ी एन्दरा हूँ मल्ला। एम एकासे कुद्दुम नुंगोम, एकासे समाज गे ख़ोंड़ोम, तो आयो बाचा, बेटा मोबाइल ती बात नन्दर ने, मोबाइल ती ख़ोंड़ के, मोबाइल ती कत्थन तेंगके, तो जरूर मनवा ख़द्दर सोचोर घोखोर तो बरओर। एन्ने लेखा आयो तिंगिया, तो अन्ने में नंजकम, एमन यात्रा रूप में ओथरा, पहला यात्रा रहचा एम्है नटकेला सरना, और दूसरा देवरी सीता से किरकम, फिर आयो बाचा, बेटा 21 ठे पद्दा ता पहान पूजा रई, इनमें मेख़ा, और होरमर संगे पूजा पाठ ननोर, तब निमा छत्तीसगढ़ राज्य नू हर कोना तुम टंटालर जुटरोर, और ख़ोंड़ोर बाचा, आयो ही डहरे एदका, धर्मेस ही डहरे एदका, आ डहरे नू इन्ना मालम कमे, और इन्ना माने, इन्ना मनवा ख़द्दर, ख़ोंड़रआ गे लक्करनर। और एका लेखा बरअनर अबड़र ही, आयो में विश्वास नंजर, 100% दुख दिन के मात्र निदान, लेकिन 80%, 90% दुख अबड़र हरन मंजकी रई। अक्कुन की तेंगादन, एन्ने कोड़े आस पंडा रहचस, देवड़ा रहचस। आस 5 साल ती मंडियम को बढ़िया माना ओना मोख़लियस। 5 साल आस एन्देर नलख मा नंजस। एमा पद्दा केरकम भजन नना गे। और आसी 1 घंटा, 1.5 घंटा नू आसी चमत्कारी मंजा। और केरस केरस सोचा हुआ कि वो थाली मंडी ओंडस। और तेकना समाज नहा संगे जुड़रस। और आसी पीछे पीछे गोट्टा नेला चार गाड़ी, पाँच गाड़ी अलग अलग करना। अब हम सिस्टर की दसन, आसी नामे रई जय करन। अब सिस्टर, इन्ना आयो में विश्वास चिचकन अबड़र, ओना रई छे, मा ओना रई, लेकिन अबड़र गाड़ी बुक नना नना बरनर, इन्ना भी एक गाड़ी बरचकन पसोड़ी पद्दा तर। अबड़र एरर की, लोधमा मंजा, पेंड्रा मंजा, मेंड्रा मंजा, गोट्टे दत्ता आलर इन्नेला राजपुर सरना नू बअनर की, वही जग जा।